यही तरह हाँ एगो लड़का के गांव से बारात गई हाँ आ इनके नियर दूल्हा के मित्र रहले आ देखले कि हमार मित्र के शादी में हाँ और ने दुआर पूजा हो रहल बा हाँ दुआरी माने लागे जा रहल बा हाँ त जान जाई कि परीक्षावन चाहे दुआर पूजा होखे वहां जब बैंड बाजेला तो तीनों गीत बाजेला हाँ एगो भांगरा बाजी हाँ रहो हाँ आना तो एगो नगिनिया बाजी हाँ आना तो एगो पगल हवा बाजी हाँ पगल हवा बाजी नु हाँ तो पगल हवा नाच होखे कैसे जब पगल हवा नाचे लगी नु हाँ तो ऊ केगा नाची केगा ऊ अपन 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 जानी की लागी पैतरा बाने ऊ केगा नाची ठेकैता के बच्चा के बाकी उ लइकवा कइल का बैंड वाला के इशारा करले कि भाई बंद करो बंद कर हमार मित्र के शादी हो तनी नागिन धुन बजाओ अब नागिन धुन बजावे लगले बैंड वालू भाई हाँ अब जान जाए कि इनकर जैसे लइकवा रहे लागल माने 1 घंटा तले नागिन बन के नाचे नाचत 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 चाचा 1.5 घंटा बराती विलम्ब गइल तले लइका के बाबूजी देखले कि बराती विलम्ब काहे बा काहे तब देखले कि दुल्हा के जौन मित्र रहले रंजन भैया नियन रहले अब जाने कि 1.5 घंटा से नाच रहल बारे तुरंत बगली से रुपया निकले रे कहले किलो है 500 रुपया आ दुआरी लागे तो लेट होता और 500 रुपया देखल लइका बताया और लागल नाचे फिर और लुटा के नाचे लगा हे बाबूआ तले लइका के बाबूजी कहले के फट फट फिर 1 घंटा नाचे लगले लइका के बाबूजी कहले के बंद कर 1 घंटा 1.5 घंटा बराती भी नमला हो तो 500 रुपया देनी फिर लगल नाचे अब ना मन में बंद करबा कि ना मन में बंद करबा कि ना आ कि मनी निकाल के तहरा के देवे के पूरा मनी तेरे हाथों में दे ई तो हंसे वाली बात हो जा अब चलिए एगो समर सिंह के ले पर गीत हो जाओ ओकरा बाद सोहर भजन खुदरा चाहिए जय होने से ले ले खुदरा मुस्कान दे दो खुदरा चल एक पर आ जाए।